संसार चेष्टा से कराई ताहार दूत गणे करी ताहार रूप गुण धरी संसारे निर्भय विहरे हेले अशेष प्राणी तारे देवे पूजित तेज युक्त अति अद्भुत विष्णुदूत भक्तिमंत प्राणी मानंकु शत्रु सकाशरु ताहांकु आंभ भयरु से रखन्ति सर्वत्र स्थाने विराजन्ति विष्णु विषये जेउ धर्म अज्ञात देव ऋषिगण सिद्ध सूरज चरण मनुष्य विद्याधर मान ए सर्वे जानिबे के मंत जहार महिमा अनंत स्वयंभू नारद कुमार शिव कपिल मनोबर प्रहलाद भीष्म जनक मुहि द्वादश बलि शोक हे दूते सुन मोर वाणी विष्णु भक्ति एते जानी गोपत विशुद्ध दुर्बोध्य जे धर्म जानी मृत्यु छेद कृष्ण चरणे जार मन संसारे श्रेष्ठ से हुजन नाम उच्चारन्ति जे बारे श्रीकृष्ण भक्त बोली तारे भागवत जे विष्णु वाणी परम धर्म परिमाणी हे दूते गोविंदर नाम महिमा देख उच्चारीण अजामिल ही जे नामरु मुक्त हेला मृत्यु पाशरु एत अकर्म करु थाई कृष्णता गति न जानई मुखत होइला यज्ञादि करी मूढ़मती नाना कर्म रे प्रवर्तन्ति नाम महिमा न जानन्ति विष्णु माया रे मोहि हन्ति श्रीकृष्ण नाम संकीर्तन प्राणिक पाप विमोचन एमते जे प्राणी पंडित कृष्ण सुमरे अविरत ताहांकु मोर दंड नाही पातक जेते तांक थाई मुकुंद पादर बिंद नित्य श्रवई मकरंद कहीं विमुख जेउ जन ताहांकु करिण बंधन आनी ताहांकु मो अग्रते जातना देव वीरते निर्लोभ जे परम हंस ताहांकु न करी जिंघास गृह बंधने मन देई नित्य असाधु संगे थाई जिह्वारे न बोलई नाम न चिन्ते हरि पाद पद्म कृष्णर पादे चित्त देई केबे स्तुति न करई विष्णुर कर्म रे वर्जित निरते कुसंगे आसित हेमंत भावे जेते प्राणी
ଯାତନା ଦିଅ ତାଙ୍କୁ ଆଣି ଏମନ୍ତ ଦୂତ ଆଗେ କହି ଯମ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାଇ ମୋର ଦୂତଙ୍କ ଅପରାଧ କ୍ଷମା କରିବା ପଦ୍ମପାଦ ଶ୍ରୀହରି ପୁରୁଷ ପୁରାଣ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନାରାୟଣ ପଣ୍ଡିତେ ଯାର ପଦ୍ମପାଦେ ସେବନ୍ତୀ ନିତ୍ୟେ ଅପ୍ରମାଦେ ତାହାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର ଏ ଅପରାଧ କ୍ଷମା କର। ଶୁକ ଉବାଚ ହେମନ୍ତ ଯମବାକ୍ୟ ଶୁଣି ବିଷ୍ଣୁ ମହିମା ପରିମାଣି ଯମ କିଙ୍କର ଭୟ ଚିତ୍ତ ବୋଲନ୍ତି ଏକି ବିପରୀତ ଗୋବିନ୍ଦ ଆଶ୍ରେ ଯେତେ ଜନେ ତାହାଙ୍କୁ ଭୟ କଲେ ମନେ ସେଦିନ ଠାରୁ ହେ ରାଜନ ଦେଖିଲେ ଭୟ ହନ୍ତି ଛନ୍ନ ମଳୟ ଗିରି ତଟେ ବସି କୃଷ୍ଣ ମହିମା ପରଶଂସୀ କହିଲେ କୁମ୍ଭ ଜନ୍ମ ମୁନି ଗୁପତ ଇତିହାସ ବାଣୀ ସୁଜନେ ଶୁଣି ଚିତ୍ତେ ଧର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାମ ଆଶ୍ରୟ କର ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ବୋଲଇ କୃଷ୍ଣ ମହିମା ଯମ କହି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧେ ଯମ ପୁରୁଷ ସମ୍ବାଦେ ନାମ ତୃତୀୟୋଧ୍ୟାୟ।